आप अभी देख रहे हैं सुशील पंजार की प्रस्तुति। इसी तरह की वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें। हे माँ सरस्वती, जो हमारे चैनल को सब्सक्राइब करेंगे, उनके घर में विद्या के भंडार, धन दौलत की अपार दे। जो जो तोर कया अमर भए जेतै, नहि आगि जलबै, नहि पानि सड़बै। आहे गई सलखी। हाँ भैया जी। जे दिना आयल रहिए तू आगे, बहिन के पीछू में नहीं चिन्हले रहे। भैया। आगे तहु हमरा घोड़सार में बिस्तरा दे देने रहे और घोर तत्वा भोजन देने रहे। भैया जी, ओहिमे हमर कोनो गलती नहीं रहे, जे रहे रानी माँ के रहे। हे गे नौरी, जे गलती करे छै ओकर सुकार सजा जरूर दै छै। फेर एहन घुर के गलती नहीं करी है, ओहने महल बन जेतो, जेहने हाथी, जेहने घोड़ा, जेहने अमीर, जेहने धनिक रहे, तहने तू बन जेबै ये पंपापुर में। भैया, हे हो भैया, तोर बचन निकल गेले मुंह से कि जेहने रानी बनल रहिए ओहने रानी बनवे हमें। भैया, ठीक से हमें जब जरा मुंह से बचन निकल गेले तो जेहने रानी हम बनल रहिए ओहने भए जेबै। भैया, अगर तू जन्म भूम के जाय छा तऽ घर में सलखी नौरी छै, ओकरो से मिलला, हमरो आशीर्वाद दादा भैया, कि ताकि आए दिन से हम एहन गलती नहीं करबै भैया। आगे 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 नहीं गे चलबे, नहीं आगे नहीं चलबे, पानियो आवे रे। हे हो खुशियै मन से सोहदरा सोहदरा दिहाया सीता दुलारिया माया। हे गे जिया जिया गे सोलखी ना बोरी आगे काया गे हमारा गे भाई गे। यहो फेर लौट के अइहा, यहो फेर लौट के अइहा, सोहदरा अइहा हो बहिन के दारहावा। हे गे बहिन, आओ फेर घुर के तोरा दरवाजा पर हम जो पोपी नगर में जो रह जेबै, हाँ भैया। जरूर तोरा दरवाजा पर। एहो ना भैया, अपनी बूढ़ी के बड़ा लगे भैया। हे गे बहिन, हे गे, जय दिना पोपी नगर में रहिए, सुख संपत्ति रहे। किया भैया के ढेरी के आम के गाछ छै दुआर पर। हे भैया। जेकरा भाई बंधु नहीं रहे छै। भैया, अब एक बड़ा आम लगे हमरा ले। हे गे बहिन, हे गे, एक नहीं तू, हे गे, भार लेके तोरा दरवाजा पर जरूर एबो। एबो ना? ओ चल गे, चल गे कोयली। रुका, रुका ना, ई चलि देलकै। ई जे एक नदी के बगरा आशा लगेने छै, एकरा कुछ देबो करबो? हे गे बहिन, हाँ। हे गे, जकरा हे गे झूठे जबान दए दै छै, ओकरा जरूर विश्वास भए छै तऽ जरूर पूरा होइ छै। हे गे सलखी, तोर संदेश हम देलियो हमरा, जब तक हम जन्म भूमि के नहीं जेबै, माय के मुंह नहीं देखबै, जे my हमरा 12 बरिस केनरी हमरा बीत गेलै, माय के मुंह नहीं देखलिए। ठीक छै से माय भैया। हमरा 9 महीना पोत्र में राखलकै रहे। माय के बेटा एके रही। माय हमर मरलै कि हरलै कि छै। भैया, हम माय के मुख देखबै। किया एहन ये शब्द बात बोलै चाहो भैया? माय के कुछो नहीं भेल है तई भैया। बहिन, माय के हम एके बेटा रहिए। माय के दोसर तेसर देखे सुने वाला नहीं रहे कोई। भैया, हे हो भैया, तोरा नहीं रोकवा हो भैया, तू चल जिहा जन्म घूम के। लेकिन भैया, एगो बात तोरा हम कहै छियौ कि जै समय में तू हमर शादी क्या क्या विदाई हमरा केला रहे, ये हो भैया, रानी बनल रही चंपापुर में। भैया, आए आए हमर घोड़ा घोर शहर में मर गला, हाथी हाथ शहर में मर गला। भैया, कोठा हमार सब ढाई गले हो भैया। एक मुट्ठी भोजन घर में नहीं छे हो भैया। भांगल फूटल वस्त्र शरीर पर धारण केने छियै। हे हे बहिन गे, यहाँ ज्योति छियै। बांधी के पूत मरोछनी के कोई अंधा के नेर कोढ़ी के कहा दै छै, निर्धन के धन। आहे गे बहिन। हाँ भैया। आगे तू हमरा देख के एकमान कै लेने रही। भैया, हमर कोनो गलती नहीं छे भैया। सब घर के देवता धर्मराज बाबा की करल धरल छिया। जे ना हमरा बदल के करे ले, वही ना हमरा करे पड़ले भैया। भैया, हमर कौन दोष से हुए माँ भैया? हे गे बहिन, आय जहिने गे तोहर रहो बहिन, आगे रहो गे कोठा घर गे यमा। एक जहिना तोहर रहो, एक जहिना तोहर रहो, दुलरिया कोठा मेरा बारा। हे गे जहिने गे तोहर रहो बहिन, आगे रहो गे हाथी गे हाथ गे का। एक जहिना तोहर रहो, एक जहिना रहो, दुलरिया हाथे बारा सारा। हे गे बहिन, आगे जहिने तोर कोठा अमर हाँ तोर भैया। महल रहो, वहने महल बन जतो। जहने हाथी, जहने घोड़ा, जहने अमीर, जहने धनिक रह, तहने तू बन जेबै ये पंपापुर में। भैया, हे हो भैया, तोर बचन निकल गेले मुंह से। कि जेहने रानी बनल रहिए ओहने रानी बनवे हमें। भैया ठीक से हमें जब जरा मुंह से वचन निकल गए तो जेहने रानी हम बनल रहिए ओहने भए जेबै। भैया अगर तू जन्म भूम के जाय छा तो घर में सुर्खी नौरी से ओकरो से मिलला, हमरो आशीर्वाद दादा भैया कि ताकि आए दिन से हम एहन गलती नहीं करबै भैया। आगे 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 नहीं गे चलबे, नहीं आगे नहीं चलबे बनियो आवे रे। हे हो खुशियै मन से सोहदरा, सोहदरा दिहाया सीता दुलारिया नहाया। हे गे जिया जिया गे सोलखी, ना बोरी आगे काया गे अमार गे भाई गे। ये हो फेरल टिकाई हम, ये हो फेरल टिकाई हम, सोहदरा यही हो बहिन के दारहावा। हे गे बहिन, आओ फेर घुर के तोरा दरवाजा पर हम जो पोपी नगर में जो रह जेबै, हाँ भैया जरूर तोरा दरवाजा पर। एहो ना भैया अपनी बूढ़ी के बोरा लगे भैया। हे गे बहिन, हे गे जय दिना पोपी नगर में रहिए सुख संपत्ति रहे। किया भैया के ढेरी के आम के गाछ है दुआर पर। हे गे भैया जेकरा भाई बंधु नहीं रहे छै, भैया अब एक बड़ा आम लगे हमरा ले। हे गे बहिन, हे गे एक नहीं तू हे गे भार लेके तोरा दरवाजा पर जरूर एबो। एहो ना ओ चाल गे चाल गे कोयली। रुको ना ई चल देलकै। ई जे एक नदी के बगरा आशा लगे नहीं छै ना कुछ दबो करबो। हे गे बहिन, हाँ हे गे जकरा हे गे झूठे जबान दे दै छै ओकरा जरूर विश्वास भए छै तऽ जरूर पूरा होइ छै। हे गे सलखी, हे गे जो जो तोड़ कया अमर भए जेतै, नहि आगि जलबै नहि पानि सड़बै। आहे गे सलखी, हाँ भैया जी। जे दिना आयल रहिए तू आगे बहिन के पीछू मत नहीं चिन्हले रहा, भैया आगे तहु हमरा घोड़सार में बिस्तरा दे देने रहे और घोर तत्वा भोजन देने रहे। भैया जी ओहिमे हमर कोनो गलती नहीं रहे, जे रहे रानी माँ के रहे। हे गे नौरी, जे गलती करे छै ओकर सुकार सजा जरूर दै छै। फेर एहन घुर के गलती नहीं करी है। आब माया के रचना हो रचैया। ये माया के रतन रतिया। बहन हम तो पहले जन्म घूम के जेबा। भैया चल कंटा दहिया चूड़ा खा लिया।